संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में, छत्तीसगढ़ी फैमिली व्लॉग में। आज हो गए हैं फिर सुबह सुबह एकदम रेडी। आज तो बहुत जल्दी रेडी हो गए हैं, 6 बजे रेडी, 6 बजे है, 6 बजे रेडी। बस थोड़ा सा बचे हे करा, बस 5 मिनट में रेडी हुई पूरा है। फिर हमन निकलबो पर रायपुर। फिर कल के जो काम अधूरा है वो आज जल्दी जल्दी जाके पूरा करे ल पड़ही, काबर कि इतना दूर से जाथन हमन, 40 किलोमीटर पड़थे रायपुर यहाँ से। तेकर नाम से आज अउ बहुत जल्दी ही करत हन। वो मन भी, हमन 7 बजे निकले के प्लानिंग रहिसे, लेकिन वो फोन करके बोलते 6 बजे निकलो। फिर बोले आधा घंटा दे भाई, तुरंत तैयार होथन करके। फिर आधा घंटा में बस ये तैयार हो गए संगवारी हो। अउ उठे बर उठ गए 5 बजे के अपन, वो 4 बजे के उठ गए। रोटी सब्जी बन गए, लेकिन रोटी सब्जी खाए बर अभी टाइमे नहीं है। हमन सीधा निकलबो, हो सके बीच में जाके होती वो तरफ जाके नाश्ता वगैरह करबो। अउ संगवारी हो, त बने रहो व्लॉग में। संगवारी हो, हमन निकल गेन रायपुर के लिए। तो चलो, आप मन ला लेके चलता हूँ मैं। हाँ, यहाँ पहुँच गए संगवारी हो हमन। कहाँ गे? बने रहो कंटिन्यू। हॉस्पिटल के काम हो चुके संगवारी हो, तो हमन निकल गए हैं कुछ खाए बर। बने रहो कंटिन्यू। कहाँ आ गेस रे? है? अपन मन आ गेन गढ़ कलेवा। गढ़ कलेवा। त संगवारी हो, हमन पहुँचेन गढ़ कलेवा। फिर यहाँ से देख सकथव, यहाँ पे है टोकन काउंटर। यहाँ से अपन ला टोकन कटवाना रहिथे, त यहाँ से हमन टोकन कटवाएन। फिर वहाँ पे देन, वहाँ से बनथे। यहाँ पे देख सकथव संगवारी हो, यहाँ पे बैठे की जगह है, यहाँ पे बैठ के अपन खा सकथव पूरा। यहाँ पे चौकोली का लेगबे? का लेगबे? संगवारी हो, फिर हमन मंगाए हन साबूदाना बड़ा अउ फरा, साथ में आही चीला। चीला भी हवय संगवारी हो, थोड़ा देर में आने वाला है। जैसे कि देख सकथव, आगे अब साथ में चीला अउ ओकर बाद लेन छाछ, छाछ भी पीन लास्ट में। संगवारी हो, मैं चढ़े दे ऊपर, मस्त बने हवय। का पकड़ेस? ये का हरे? ये का हरे? बता। इमली के? इमली के है ना, लाटा। संगवारी हो, त हमन पहुंच गेन घर। आज थोड़ा सा जल्दी आ गेन, आज जल्दी हो गए थोड़ा सा। जल्दी भी गे रहेन ना। एकदम सुबह से गे रहेन त हो गए जल्दी। 6:30 बजे से गे रहेन। थोड़ा सा भी लेट हो गए, आधा घंटा, तो फिर गया, होइल नहीं धरे, बहुत मुश्किल से होथे वहाँ। अउ 1:30 बजत हे अभी दोपहर के टाइम में संगवारी हो, जस्ट अभी पहुँचे, बस पानी वानी पियत हे। त बने रहो ब्लॉग में। चलत हे सलाद बनात हे। का का काटत हस सलाद में? खीरा और चुकंदर, प्याज। खीरा, चुकंदर, प्याज। चुकंदर खाए बर बोले तो डॉक्टर ह। हाँ, लेकिन नहीं खाए ले रहे हैं। काबर नहीं खावस? अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लगे। पता है, कोई अचानक ना पसंद नहीं लगती, कोई अच्छा नहीं लगत है। एकदम लाल भाजी जैसे लगती, भाजी जैसे लगती, कच्चा भाजी। हाँ, लेकिन खाना चाहिए यार, बहुत फायदेमंद है। बहुत फायदा, वही तो ना, तो जो फायदा वाला चीज रहती है, वो चीज मन अच्छा नहीं लगे। ब्लड के कमी है तो वो खाना चाहिए, ब्लड के कमी दूर होथे। अंजीर हा कितना फायदा, लेकिन कितना गंदा लगता है। अंजीर भी ला के रखे सब, अरे अपने मंगाए शौक से खाऊं करके अंजीर। एक दिन भी नहीं खाया। थोड़ा बहुत खून की कमी बतावत पॉइंट, एक आध पॉइंट कम है, लेकिन वही चक्कर मंगाइस खाऊं करके, अभी तक खाए नहीं है। एक बार खा के देखिस हे एक दिन, दूसरा दिन से खाना बंद, पूरा पड़े हवय। पूरा रखा है, पूरा एक। खाना खाए के टाइम हो गया। अउ का है खाए में? मसूर के सब्जी है। हाँ, अउ? पापड़। अउ? बस। बस, अउ कतना खाबे कहि दे? अउ भात ला भुला गेस। भात तको है। भात तको है, भात है, सब्जी है, खीरा, पापड़, सलाद। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मिलबो अउ खा पी के। अउ खाना पीना हो गे। चल, अउ का काम बचिस? हो गे। बाहर में ताला लगा जा। बस वही काम बचे है। ओकर बाद है तो संगवारी हो, वो आज भी दिन निकल गए मस्त। बाहर घूमे, वहाँ हॉस्पिटल गे रहेन त अभी 2 दिन हो गए कंटिन्यू जावत हॉस्पिटल। अउ मस्त हॉस्पिटल भी गेन अउ साथे साथ घूमे भी हो गए। बहुत दिन से फिर कहीं घूमे भी नहीं रहिसे, बाहर नहीं गए रहिसे। बाहर ही नहीं निकले रहो। तो साथे साथ बहाना घूमे बर नहीं मिल गए, मतलब थोड़ा। हाँ, अउ खाए पिए बर तको मिल गए, है नी? आज वहाँ गे रहेन गढ़ कलेवा, तो वहाँ अच्छा लगिस जगह, मस्त अपन छत्तीस एकदम नेचुरल है ना, एकदम। एकदम नेचुरल, जैसे घर में बनाथन ना, चीला, फरा, अउ का मूंग बड़ा, सब प्रकार के बड़ा, अउ का बड़ा रहिसे को खाए ते ह? साबूदाना। साबूदाना बड़ा एकदम मस्त लागिस संगवारी हो। आपो मन भी ना, हाँ बोल। आप मन भी जरूर जाओ खाए बर। संगवारी हो, आपो मन ना एक बार अगर रायपुर जात हो तो जरूर ट्राई करू हमर छत्तीसगढ़ के जो भी हमर मस्त, जैसे पहली हमर चलत आवत हे, बनावत हवय, वो हा हमर संस्कृति ला अभी भी वहाँ बरकरार रखे गे हवय। मस्त वहाँ सब प्रकार के मिलथे छत्तीसगढ़ी आइटम। पूरा छत्तीसगढ़ी डिश, खुरमी, ठेठरी, नमकीन। हर प्रकार के वहाँ मिलथे संगवारी हो। ऐसा। और जगह भी वहाँ पे बनाए गे हे एकदम मस्त अपन छत्तीसगढ़ी के हिसाब से बैठे उठे के जगह और सब चीज़ अच्छा अच्छा लिखाए रहिस कुछ कुछ। और कुछ लान ना वहाँ से मना खाए बर। हाँ, चौकोली, चौकोली लान संगवारी हो। एकदम मस्त। ये वाले हरे चौकोली, ये दे। एकर टेस्ट कैसे है? बहुत अच्छा है। इतना मस्त है संगवारी हो, एकर टेस्ट है। मैं भी ट्राई करे हूँ, बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, आपो मन जाहू और एक बार जरूर ट्राई करहू। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू, सब्सक्राइब करू। अउ कमेंट करू। कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो। ठीक है संगवारी हो, तब मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।